हम नास्तिक काहे बानी, भगत सिंह के क्रांतिकारी परिप्रेक्ष्य का रौरा जानल चाहत बानी कि भारत के महान क्रांतिकारी भगत सिंह नास्तिक काहे रहले। यह वीडियो में हमनी के भगत सिंह के दुनिया में ले जानी जा जहवा उ धर्म भगवान समाज के पारंपरिक अवधारणा के चुनौती देले बानी। हमनी का उनका निबंध हम नास्तिक काहे बानी में गहिरा उतरब आ समझब कि कैसे उनकर नास्तिक विचार उनका क्रांतिकारी भावना से जुड़ल रहे। का भगत सिंह के नास्तिकता खाली धर्म के खिलाफ विद्रोह रहे भा एकरा पीछे कुछ गहिरा रहे। यह वीडियो में हमनी के बताइब जा कि भगत सिंह तर्क आ विज्ञान के आधार पर एगो नया समाज के कल्पना कैसे कैले रहले। उनकर विचार आज भी प्रासंगिक बा, खासकर युवा पीढ़ी खातिर। त अगर रउआ इतिहास दर्शन भा खाली क्रांतिकारी विचारक के बारे में जाने के इच्छुक बानी तो ये वीडियो निश्चित रूप से रउआ खातिर बा। लाइक शेयर आ सब्सक्राइब करे के मत भूली। हम नास्तिक काहे, भगत सिंह के क्रांतिकारी दृष्टिकोण। हम नास्तिक काहे यह उपाधि में भगत सिंह के क्रांतिकारी विचार आ उनकर अस्तित्ववादी दर्शन के झलक मिलेला। 1930 में लाहौर जेल में लिखली निबंध भगवान के अस्तित्व पर त सवाल उठावत बा बलुक सामाजिक बुराई अन्याय आ शोषण का खिलाफ उनकर मुखर आवाज बन जाला। भगत सिंह के नास्तिकता। भगत सिंह के नास्तिकता खाली नकारात्मकता से परे बा। ई अंधविश्वास आ रूढ़िवादिता के तोड़े के साधन हाउ लोग तर्क आ विज्ञान पर आधारित समाज के स्थापना कैल चाहत बा जहां कर्म आ न्याय के राज होके। भगवान के अवधारणा पर सवाल। भगत सिंह दुनिया में व्याप्त बुराई आ दुख के देख के भगवान के अस्तित्व पर सवाल उठावेले। अगर भगवान सर्वशक्तिमान आ दयालु हवे तो निर्दोष लोग के यातना देवे के काहे अनुमति देत बाड़न। धर्म और समाज। भगत सिंह धर्म के शोषण के साधन मानत बाड़न। उनकर मानना बा कि धार्मिक संस्कार आ अंधविश्वास के इस्तेमाल शासक वर्ग जनता पर नियंत्रण राखे खातिर करेला। क्रांति के आह्वान। हम नास्तिक काहे बानी खाली एगो निबंध ना हा बलुक क्रांति के आह्वान हा। भगत सिंह युवा लोग के सामाजिक बुराई के खिलाफ खड़ा होकर न्यायपूर्ण समाज के निर्माण करे खातिर प्रेरित करेले। भगत सिंह के हम नास्तिक काहे खाली साहित्यिक रचना ना हा बलुक क्रांतिकारी विचारन के दस्तावेज भी हा। ई युवा लोग के तर्क आ विज्ञान के आधार पर सोचे, अन्याय के खिलाफ आवाज उठावे आ बेहतर समाज के निर्माण करे खातिर प्रेरित करेला। यह विश्लेषणात्मक निबंध में भगत सिंह के विचारन के उनका क्रांतिकारी जीवन आ सामाजिक परिवेश से जोड़े के कोशिश कैले बानी। वहां के जीवन के कुछ घटना के भी हम पाठक लोग के वहां के नजरिया से समझे आ प्रेरणा लेवे में मदद कैले बानी। यहाँ इहो जानल जरूरी बाकी हम नास्तिक काहे बानी एगो जटिल रचना हा जवना के अलग अलग तरीका से व्याख्या कैल जा सकता। गांधी जी के विचार से भगत सिंह के नास्तिकता पर तुलनात्मक अध्ययन कैल जा सकेला। भगत सिंह के जीवन आदर्शन पर विभिन्न विद्वानन के नजरिया भी शामिल कैल जा सकेला। पाठकन के भगत सिंह के विचार पर आपन राय राखे आ ओह लोग के प्रासंगिकता पर बहस करे खातिर प्रोत्साहित कैल जा सकेला। लाइक शेयर और सब्सक्राइब करना न भूलें।